कि चुनर में और चुनर में और दाग कहाँ से लागल चुनर में दाग कहाँ से लागल चुनर में दाग कहाँ से लागल होकर के हमारा संतोष भैया पंकज भैया की ओर से श्री सुंदरकांड आरंभ से पूर्व 101 रुपया भजन में जगदम्बा भगवान से निवेदन कि भगवान पंकज भैया के परिवार रूपी फुलवारी को अखंड बनावे और हनुमान जी सर्व मनोकामना पूर्ण करते हुए भंडार भरपूर रखे। कहराल बनी कबीरदास जी ना मोरा घर में शासन न दिया ना कोई देवर लागल सुपुत्री लक्ष्मी की ओर से 101 रुपया जगदम्बा जीवात्मा के शांति प्रदान करी और यह लक्ष्मी के सिंदूर चूड़ी अमर बनाते हुए भंडार भरपूर रखे। ना मोरा घर में शासन न दिया ना कोई देवर लागल हो लागल ना कोई ना कोई देवर लागल ना कोई रहल गोद के बालक
दोसों में ताला लागल कवने रहिया छोरवा समैले कवने रहिया छोरवा समैले दाग लगा के भागल सुनर में दाग कहाँ से लागल जीवात्मा के दामाद नतिन दामाद सिद्धार्थ जी आज सब देखावल जात है वहाँ कि देख तोहरा नाम पर ब्राह्मण के विप्र के कितना दान उपदान हो रहल बा ओह जीवात्मा के देखावल जात है ओह जीवात्मा के भगवान सदा शांति अपना श्री चरण में स्थान दी और सिद्धार्थ जी के परिवार रूपी फुलवारी को अखंड बनावे भंडार भरपूर रखे लास्ट अंतरा में कबीरदास जी कहतनी ई चुनरी हम मल मल धोवनी धोवत धोवत भई पागल है पागल ई चुनरी हम मल मल धोवनी धोवत धोवत भई पागल कहत कबीरा सुनो भाई साधो कहत कबीरा सुनो भाई साधो अरे गुरुजी से नहिया लागल चुनर में और दाग का